तो पवन सिंह के बीरो हो जाओ तैयार, बजरंगी फ्लॉप हो गया है, अब डालो अचार। बड़ा हरामी हो मैं लाए लाए कोइले वाले की बजरंगी फ्लॉप हो गई, बजरंगी फ्लॉप हो गई। माने केहू के फिल्म फ्लॉप ना होला, बड़का बड़का फिल्म तो आवता फूस हो जाता। तो बजरंगी फ्लॉप हो गई तो तारा लोग के रसगुल्ला मिल गई कि कुछ मिल गई हो कि बजरंगी फ्लॉप, बजरंगी फ्लॉप। बात करे के चाहिए पाओ कि केंगा सुधार रखो, केंगा जोन बा के करे के हमनी के आवाज उठावल जाए कि पवन सिंह कुछ अच्छा करस। जेंगा सूर्यवंशम फिल्म रहे ओल्ड टाइप कितना बजरंगी फ्लॉप हो गई, बजरंगी। अब पावर स्टार का पावर कहाँ बा? पावर स्टार कुछ होइला ही नहीं खन। अब तारा लोग के हिसाब से तो पावर स्टार के कटोरा उठा लेवे के चाहिए, बाबू दे दे रे बाबा दे दे। अकेले स्टार का करो? अच्छा बजरंगी फ्लॉप हो गई, बहुत लोग तो बजरंगी फ्लॉप हो गई तो अब पावर स्टार के हुए हाल हुई। वीडियो में बना रही लो, एक एक डिटेल पर बात करे वाला। सबसे पहले बजरंगी फ्लॉप हो गई तो बजरंगी काहे फ्लॉप हो गई? काहे से कि बजरंगी के वो लायक प्रमोशन ना भई, बजरंगी में वो लायक कहानी ना रहे। काहे से कि हमार भैया लोग गाना के प्रमोशन, गाना बनावे में, देखो भोजपुरी इंडस्ट्री के एगो रूल हो गइल बा कि इनकरा लोग के ई लोग सोचेला लोग कि जितना हमरा फिल्म बनावे में टाइम लगी, जितना हम खर्चा लगाए वो से कमे खर्चा में एगो गाना बना देम आ ओकरा से ज्यादा पैसा जौन बा उ हम कमा लेम। यही चक्कर में इनका लोग के फिल्म जौन बा उ जबरदस्त ना होला। ठीक बा। दूसर का बात हो गई, फिल्म के पोस्टर आई चाहे फिल्म के ट्रेलर आई तो ई लोग इतना महान बालो, इतना बड़का हीरो, इतना बड़का स्टार बालो कि लोग का करी लो अपना अपना स्टोरी पर डाल दिलो। ज्यादा हो जाई नु तो एक खाली लाइव आ जाइलो कि भाई देखो हमारा जो है फिल्म आया है, तुम कुछ करो। भाई आपको पता है बॉलीवुड के बड़का बड़का स्टार लोग आवेला, ठीक बा, लोग से मिलेला, इवेंट रखेला, शो में जाला, तब जाके ओकनी के फिल्म भाई फ्लॉप हो जाला। तो आप लोग क्या सोच रहे हैं कि आप लोग स्टोरी लगा दीजिएगा, पोस्टर शेयर कर दीजिएगा तो आपका फिल्म चल जाएगा? फिल्म चलवाने के लिए अच्छा प्रमोशन चाहिए, अच्छा स्ट्रेटजी चाहिए, जो कि आप लोगों के बस के बात नहीं है। क्योंकि आप लोगों का लत लग गया है कि भाई एगो गाना बनाए ओकरा से कम रुपया लगी या ओकरा से ज्यादा पैसा हम कमा के आराम से बढ़ जाए। तब फिल्म फ्लॉप भोजपुरी इंडस्ट्री में होकबे करी। अभी तो अब होता, अभी आवे वाला समय में जौन फ्लॉप होई नु, जब पवन सिंह या खेसारी लाल यादव ई लोग तनिया सा हट जाला लो, अभी देखो फ्लॉप होता लेकिन कुछ ना कुछ करेज बा। लेकिन जब इनका लोग के डाउन फॉल आ जाई, जब ई लोग हट जाइलो तब जौन फ्लॉप होई नु, माने भोजपुरी इंडस्ट्री नाम से मिट जाई। ठीक बा। भोजपुरी इंडस्ट्री में एक एगो चीज रह जाई, अश्लीलता, जौन की भोजपुरी इंडस्ट्री के घड़ी टिक मार्क वाला पहचान बन गई बा। ठीक बा। ई तरह फिल्म फ्लॉप भइला के बाद, ठीक बा, बजरंगी काहे फ्लॉप भई? ना अच्छा से प्रमोशन भई। पवन सिंह स्टोरी डाल देलन तो हो गई। पवन सिंह के बाद केहू स्टोरी डाले वाला नहीं है। पवन सिंह एको इवेंट ना कइलन, एको प्रमोशन खातिर प्रोड्यूसर पैसा खर्चा ना कइलन। तो प्रोड्यूसर का लागत कि प्रोड्यूसर लगा देला बड़न 10-15 लाख, 20 लाख, 50 लाख रुपया, ओकरा बाद उ कमा ली हो भाई, डूब जाई। यूपी में शूट कइले बड़ा सब्सिडी कुछ आ जाई आ कुछ यूट्यूब पर से कमा ले बोले, हो गई खत्म बजा। ठीक बा। तो पावर स्टार पवन सिंह के एगो फिल्म आवता पावर स्टार, बहुत लोग कहता कि बजरंगी खानी हाल हो जाए, लेकिन अगर ये लोग सावधानी बरती लो तो ना हाल हो। ना हाल ऐसे हो कि भाई आप लोग प्रमोशन कीजिए, आप लोग उसको शेयर कीजिए, आप लोग इवेंट रखिए, आप लोग उस लायक जो बड़का बड़का लोग से सीखे के चाहिए यार, बॉलीवुड से हॉलीवुड से सीखे के चाहिए। एक फिल्म लिया तो 3 महीना 4 महीना खाली प्रचारे करे में लागल है। अब तू लोग फिल्म का ट्रेलर रिलीज हो गई, अरे फिल्म का ट्रेलर रिलीज भइल बारे देख लिया सुत गई। ओकरा बाद फिल्म के जब लागे वाला बा, रे फिल्म में हमारे इतना सिनेमा घर मिलल बा, जाके देख लिया। यही पर फिल्म चलता है, गाना ना हो। ठीक बात है। भोजपुरी वाला के सबसे पहले ये सोचे चाहिए कि गाना नहीं, हम फिल्म रिलीज कर रहे हैं। आप फिल्म में कुछ ऐसा चीज दीजिए जो कि लोग चाहता हो। ठीक बा। अकेले स्टार क्या कर सकता? प्रोड्यूसर, डायरेक्टर, जितना टीम बन सब लोग के मिल के जौन बाकी प्रचार करे के चाहिए, तब जाके कुछ होगा। रहल बात पावर स्टार के, तो पावर स्टार पवन सिंह के जीवनी बा। पावर स्टार फिल्म से पवन सिंह के फैंस के, पवन सिंह के उम्मीद हुई, पवन सिंह के जो प्रोड्यूसर हुई उनको उम्मीद हुई। तो कम से कम उम्मीद बा तो अभियो टाइम बचल बा, अभियो से प्रचार प्रसार में लागल हो ताकि लोग जौन बा की सिनेमा घर तक पहुंचे, ना तो भाई एकरो उहे हाल होई। खैर हमारा बात से तहरा लोग के कैसा लागल हो कमेंट बॉक्स में जरूर बताइए। अपन राय दिया लो भाई, का करल जाए, हमनी के तो राय देते ही बनी, लेकिन राय के उल्ले तब नु फ्री में बैठल बनी राय देवे खातिर एगो कुर्सी लगा ले, एगो मोबाइल लगा ले, एक राय देते रहेगा भाई। राय लेना है तो लीजिए, नहीं तो अपना काम बनता भाड़ में जाए जनता। आप लोगों का क्या हाल है कमेंट बॉक्स में बताइएगा, राय हाल ढेर पूछ देनी है। ठीक बा। हम मिलते नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर